अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां इलाही बफ़ीरन तव्हां सां गॾु आहियां जेको नए उनवान सां ऐं नओं उनवान पंहिंजो जेको आहे आम मालूमात। क्लास 8 में जेके बि सैफुर रहमान कुरैशी वालेकुम अस्सलाम, मोहम्मद तैयब वालेकुम अस्सलाम, क्लास 8 में जेके बि आम मालूमाती सबक आहिनि अॼु असां उन जो विस्तार कंदासीं हिते त उहे कहिड़ा कहिड़ा आहिनि, छाकाणि त असां पढ़ूं था पिया त हुन में गॾोगॾु आम मालूमाती सबक पिणु शामिल आहिनि जेके सिंधी सब्जेक्ट में, सिंधी मज़मून में, सिंधी उनवान में असांखे पढ़ाया वेंदा आहिनि। जीअं त असां क्लास 8 ते पहुता आहियूं, तंहिंजे करे असां 8 वारे दर्जे ते असां हलूं पिया था। उन में जेके मज़मून आहिनि असां उन्हनि ते हलूं पिया था। असां उनजी शाइरी पढ़ीसीं, असां उनजी शख़्सियतूं पढ़ियूंसीं, असां अॼु उन मां आम मालूमाती मज़मून खणी आया आहियूं त जीअं असां अॻिते हली सघूं। ठीकु आहे। ऐं असांजे अॻिते हलण जे लाइ ज़रूरी आहे त जेके हाणे जेके बि असांजा मज़मून आहिनि उन्हनि सभिनी मज़मूननि खे पढ़जे ऐं उन सभिनी मज़मूननि जी मश्क ते बि कमु कजे त जीअं का बि शइ असां खां रहिजी न वञे। पोयां जेके 2 क्लास हुया 6 ऐं 7 उन मां कुझु मज़मून रहिजी विया आहिनि आम मालूमाती। कोशिशि कंदासीं त उन्हनि मज़मूननि खे बि मां कंहिं हिकु ॾींहुं खणी अची हिते मुकमल कयां। पर पहिरियों जेको आहे ज़रूरी मुंहिंजे लाइ इहो आहे त जेको अदब आहे, लिटरेचर आहे, उन खे असां मुकमल कयूं, छाकाणि त अञा असांजूं घणियूं शयूं रहियल आहिनि जहिड़ो कि सिन्फ़ूं ऐं सिन्फ़ुनि जी मुकमल ॼाण जेका आहे उहा अञा रहिजी पई। तोड़े जो मां सम्झाए चुको आहियां त बेत, नज़म, गज़ल, गीत, वाई, सहिरो ईच छाखे थो चइजे, पर उन जे बावजूद बि तव्हांजे तरफ़ां मूंखे बार बार चयो थो वञे त तव्हां इनखे न वज़ाहत सां खोलियो। हाज़ुर असां उन्हनि खे लाइ वधीक वज़ाहत सां अलॻि अलॻि जेको आहे सो पढ़ंदासीं ऐं उन लाइ लेक्चर ठाहींदासीं। ठीकु आहे। अॼु असां अॻिते हलूं था ऐं उन जे मुताबिक़ असां जेके 8 में क्लास में मज़मून आहिनि उन्हनि मज़मूननि ते हलूं था। मोहम्मद इब्राहिम वालेकुम अस्सलाम। बेनो बियर अवां अॼु असांखे जॉइन कयो आहे। असांजा जेके पोयां लेक्चर आहिनि उहे इन ई पेज ते वीडियोज़ में वेंदव त सभु जा सभु लेक्चर रखियल आहिनि। SSDP प्रोग्राम जो चैनल जेको जंहिं ते आहियो तव्हां इन ते मुकमल लेक्चर रखियल आहिनि ऐं इन खां अलावा SSDP चैनल अथव, उन चैनल ते बि साॻिया ई जेको सो लेक्चर रखियल आहिनि। इवन मुंहिंजे पंहिंजे नाले जे चैनल सां बि उहे साॻिया लेक्चर उन ते रखियल अथव। असांजो कमु आहे त सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु अव्हां ताईं बहितर खां बहितर ऐं पंहिंजे लाइ सवलाई करणु, उहो हर प्लेटफॉर्म ते असां कयूं पिया। ही प्लेटफॉर्म फेसबुक वारो पहिरियों प्लेटफॉर्म आहे, ॿियों प्लेटफॉर्म असांजो SSDP जो यूट्यूब चैनल आहे, टियों प्लेटफॉर्म मुंहिंजो पंहिंजो ज़ाती चैनल आहे जेको असां हिते टिनी ते कयूं पिया था। ठीकु आहे। तव्हां हर जॻह ते उहे साॻियूं वीडियोज़ मुंहिंजूं ॾिसी सघो था। सिंधी अदब जो मुख़्तसर तारीफ़ उहो त मुंहिंजा प्यारा बिल्कुलु सैफुर रहमान कुरैशी बिल्कुलु असां उहो हिकु अलॻि चैप्टर आहे। ईअं सम्झो त उन ॾींहं ते असां का ॿी शइ खणी कोन ईंदासीं। उन ॾींहं में असां सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सिंधी अदब जो मुख़्तसर तारीफ़ पढ़ंदासीं जेको अरबनि जे दौर खां वठी शुरू थी मौजूदा दौर ताईं अचे खुटंदो ऐं इन दौर में कहिड़ा शाइर आया, केतिरा आया, कीअं आया, कहिड़ियूं सिन्फ़ूं आयूं, उन सभिनी खे असां सम्झंदासीं ऐं सभिनी खे असां पढ़ंदासीं। ठीकु आहे। असां हलूं था अॼोके पंहिंजे आम मालूमाती सबक जे तरफ़। बिजलीअ जी दरियाफ़्त। हाणे ॾिसो ही तोणे जो जेको बि मज़मून आहिनि इहे फिज़िक्स जा, केमिस्ट्रीअ जा, बायोलॉजीअ जा, इन्हनि जा सब्जेक्ट आहिनि, पर असां वटि सिंधीअ में इन्हनि खे पढ़ायो वञे थो। इन जे करे न त सिर्फ़ु असांखे फिज़िक्स केमिस्ट्री ॼाण हुजे, इन जे करे बि त असांखे जेका मालूमात हुजणु घुरिजे उहा मुकमल हुजे ऐं उन में ख़ासि शयूं हिकिड़ियूं आहिनि। अॼु जेको मां तव्हांखे ध्यानु चकायां, कुझु ॾींहंनि खां चवंदो पियो थो अचां त उहे आहिनि बीहक जूं निशानियूं। बीहक जूं निशानियूं, बीहक जूं निशानियूं। इन्हनि ही पेज जीअं जो तीअं खणी अचण में मुराद ई मुंहिंजी इहा आहे त जीअं अव्हां उन्हनि बीहक जी निशानियुनि ते गौर कयो, ईंदड़ जेका लेक्चर हूंदो हिकु ॿिनि ॾींहंनि में उहो बीहक जी निशानियुनि ते हूंदो। उन में अव्हांजी मश्क तमामु बहितरीनु ईअं थियण वारी आहे जो हिकिड़ी स्लाइड में बग़ैर बीहक जी निशानियुनि जे उहे शयूं हूंदियूं ऐं ॿी जेका स्लाइड हूंदी उन में बीहक जी निशानियुनि सूधो तव्हांजो उहा हल थियल शइ मिलंदी पई। ठीकु आहे। इन करे अॼु तव्हां जेके बीहक जूं निशानियूं जिते आहिनि उन्हनि खे गौर सां ॾिसंदा हलिजो। बिजलीअ खे असां
खिमण में चवंदा आहियूं साइंसी लिहाज़ खां बिजली तवानाई जो हिकु क़िस्म आहे जेको कुदरती ऐं हथरादू ज़रियनि सां हासिल थिए थो। बिजलीअ इंसानी ज़िंदगी में वॾो इनकलाब आंदो आहे। बिजली ठाहिण या गॾु करण जो तसवुर इंसान वटि क़दीम दौर खां मौजूदु आहे जेको हिन में विॼ या खिमण ॾिसी पैदा थियो हुयो। हाणे ॾिसो क़दीम दौर खां जी ॻाल्हि थो करे त असां जॾहिं लोक कथाऊं लोक कहाणियूं पढ़ियूं हुयूंसीं उन में असां चयो हुयोसीं त लोक कहाणियुनि में उन्हनि खिमण खे का न का जेको आहे सो पंहिंजे आफ़त लाइ का शइ सम्झी हुई। उन सोच जेका इंसान जी आहे शुरू खां वठी इन तरफ़ वञे पई आहे वेंदी रही आहे त इहा आसमान में अहिड़ी कहिड़ी शइ आहे जेका चमके थी पई, इन खे मुकमल कयो वियो। बिजलीअ बाबति सभ खां अॻु इटलीअ जे साइंसदान जेरोलामो कार्डानो ॼाण ॾिनी। सभ खां पहिरियों जेका ॼाण ॾिनी उहा जेरोलामो कार्डानो ॾिनी आहे। हुन ईस्वी 1550 धारे साइंस बाबति केतिरा ई मज़मून लिखिया जिन में बिजलीअ ऐं तवानाईअ जो ज़िक्र बि आहे। उन खां पोइ बेंजामिन फ्रैंकलिन लहड़ जे तजुर्बे वसीले साबित कयो त आसमानी खिमण असल में बिजली आहे। कंहिं साबित कयो? बेंजामिन फ्रैंकलिन लहड़ जे तजुर्बे वसीले साबित कयो त आसमान में जेका खिमण आहे असल में बिजली आहे। हिन काटू ऐं वाधू इलेक्ट्रॉन जंहिंखे असां नेगेटिव ऐं पॉजिटिव इलेक्ट्रॉन्स चवंदा आहियूं उन खां पोइ बाबति ॿुधायो। उन खां पोइ अलेक्जेंडर वोल्ट ईस्वी 1800 धारे साबित कयो त कीमियाई शयुनि जे रद्द अमल वसीले बिजली ठाहे सघे थी, केमिकल रिएक्शंस। हाणे हिते जेके टर्म आहिनि उहे सागा सिंधी वारा इस्तेमालु थियल आहिनि। कंहिं जॻह सां जेके केमिकल टर्म्स आहिनि जेके साइंस जा टर्म्स आहिनि उन्हनि खे सिंधीअ में लिखियो वियो आहे ऐं उहे आहिनि कीमियाई शयुनि जे रद्द अमल यानी कि रिएक्शन। ठीक है, मां हिते हल्का हल्का सवाल लिखंदो आहियां छाकाणि त मूंखे इहे लिखियल कोन हुया, लिखंदो वञा जेके तव्हां खां वक़्त ई पुछी सघजनि था। रद्द अमल हिन दुनिया जो पहिरियों खुश्क सेल जोड़ियो। हिन दुनिया जो पहिरियों खुश्क ॾिसो हिन में असांखे जेका बुनियादी इंफॉर्मेशन मिले पई उन ते ध्यानु ॾींदा वञिजो त पहिरियों साइंसदान कहिड़ो हो, उन पहिरियों कॾहिं साबित कयो, वरी कहिड़े जेको आहे साइंसदान लहड़ वसीले जेको साबित कयो त आसमानी खिमण बिजली आहे, वरी कहिड़े जेको सेल कंहिं ठाहियो, इन बाबति तव्हां ज़रूर ॾिसंदा वञिजो। अलेक्जेंडर वोल्ट क्रीसेंटमोंट जी जंहिंखे संदसि नाले पुठियां वोल्टाइज सेल सॾियो वियो जेको अॼु ताईं असां वटि हले पियो थो। ही उहो सेल आहे जेको असां रेडियन घड़ियालनि रिमोट कंट्रोल ऐं ॿियनि केतिरनि शयुनि में इस्तेमालु कंदा रहूं था। उन खां पोइ माइकल फेराडे ईस्वी 1830 धारे बैटरी ठाही। हाणे ॾिसो मां इहा हाईलाइट करे छॾियो आहे हिते। माइकल फेराडे ईस्वी 1830 धारे बैटरी ठाही ऐं बिजलीअ जा क़ाइदा ऐं असूल तजुर्बे वसीले बयानु कया। हिन लोह जी सीख ते ट्रामे जी तार वेड़ी उन मां बिजली करंट गुज़ारियो त उहा चकमक बणिजी वई ऐं लोह जी शयुनि खे पाण ॾांहुं छिकण लॻी। ठीकु आहे, पाण ॾांहुं कशिश करणु लॻी। अहिड़ी रीति मुशाहिदनि ऐं तजुर्बनि वसीले बिजलीअ जूं इजादूं वधंदियूं वयूं। बिजलीअ वारो ख्वाब ईस्वी 18वीं सदीअ जे पहिरें ॾहाके में पूरो थियो। ठीक आहे, असल में असां वटि टाइम जी घटिताई आहे। मुंहिंजो जेको लेक्चर आहे आम मालूमात में जेके सफ़ा स्लो हलंदुसि त असां कोन करे सघंदा। तव्हां ईअं कयो क्रीसेंटमोन तव्हांजे मोबाइल में जेका स्क्रीनशॉट आहे उहे कढी रखी छॾींदा कयो त उहो अञा वधीक तव्हांजे लाइ सवलाई थींदो आहे। ठीकु आहे। थॉमस एडिसन पहिरियों शख़्स हो जंहिं बल्ब इजाद करे सॼी दुनिया खे रोशन करे छॾियो। अॼु बल्ब जी जाइ सेवर ट्यूबलाइट वरिती आहे। तव्हां पंहिंजे घरनि में केतिरियूं शयूं बिजलीअ ते कमु कंदड़ ॾिसी सघो था, जिन में फ्रिज, टीवी, पखा, कंप्यूटर, मोबाइल फोन वग़ैरह, कपड़नि धोइण जी मशीन, रस कढंदड़ मशीन ऐं शयुनि खे पीअण वारियूं मशीनूं वग़ैरह अची वञनि थियूं। हाणे इहे जेके बि शयूं आहिनि इहे सभु जूं सभु शयूं उहे आहिनि उन्हनि जी ॻाल्हि करियो जेके असां इलेक्ट्रॉनिक शयुनि जो इस्तेमालु कयूं था, उन्हनि जी ॻाल्हायूं था, उहे उन्हनि जे बाबति हले पई थी ॻाल्हि हिते त इहे जेके बि शयूं आहिनि इलेक्ट्रॉनिक असांजी ज़रूरत जूं शयूं आहिनि। ठीकु आहे।
माइकल फेराडे छा ठाहियो? माइकल फेराडे 1830 में छाजी ठाके जोड़ियो। ठीक है, असां करूं था। अॼुकल्ह बिजली, पानी, हवा, गैस, तेल, कोयले ऐं सिज जी तवानाई मां पैदा थी रही आहे। हाणे असां वटि सोर्स माना कंहिंजे ज़रिए बिजली ठाही वञे थी उन जो मालूम करे थो ऐं उन जो ॿुधाए थो। पाकिस्तान में बिजली 3 ज़रियनि मां पैदा कई वञे थी। हिकु ज़रियो कोयलो, तेल ऐं गैस खे ॿारे बिजली पैदा कई वञे थी। पर पहिरियों ज़रियो जेको आहे कोयलो, तेल ऐं गैस। ॿियों आहे जंहिंखे असां थर्मल चऊं था। हाणे ॾिसो हिते नंढा नंढा टर्म्स यूज़ थियनि जेके वाज़े उते कनि था। कोयले, तेल ऐं गैस जी बिजली खे असां थर्मल बिजली चऊं था। ठीक आहे, हिनखे उन लाइ कोटड़ीअ, जामशोरो, लाखड़ा, गुडरू ऐं ॿियनि हंधनि ते थर्मल पावर प्लांट लॻाया विया आहिनि। ॿियों ज़रियो पाणीअ जे वहिकिरे वारी बिजली पैदा कई थी जंहिंखे पन बिजली चयो वञे। हिकिड़ी बिजलीअ खे असां चऊं था थर्मल ऐं ॿी खे असां चऊं था पन सिंधीअ में, जंहिंखे जेको हाइड्रो असां चऊं था अंग्रेज़ीअ में। ऐं उन खां पोइ अॻिते हलूं था। साॻी पन बिजली पाकिस्तान बिजली करण सभ खां वॾो ज़रियो आहे। हुन लाइ मंगला डैम ऐं तरबेला डैम, जिते वॾनि टर्बाइन खे वहंदड़ पाणी जे ज़ोर ते हलाए बिजली पैदा कई वेंदी आहे। इन बिजलीअ खे मुल्क जे वेझनि ऐं ॾोरांहनि इलाइक़नि ताईं बिजली जी तारुनि ज़रिए पहुचायो वेंदो आहे। इहा बिजली असांजे घरनि, कारखाननि ज़रूरत लाइ थिए थी। हाणे इनखे मूंखे वज़ाहत करण जी ज़रूरत कान्हे का, बसि वज़ाहत ज़रूरत जेका हुई त उहा 3 ज़रिया आहिनि। कहिड़ा ज़रिया आहिनि? हिकिड़ो ज़रियो आहे असां वटि पाणीअ जो, हिकिड़ो ज़रियो आहे गैस, तेल ऐं कोयले जो, टियों ज़रियो कहिड़ो आहे? अचो असां वटि ॻाल्हायूं था। बिजलीअ में पाकिस्तान में बिजली पैदा करण जो टियों ज़रियो एटमी बिजली आहे। हिन लाइ कराची जे वेझो हिकु एटमी बिजली घर कमु करे रहियो आहे। ठीकु आहे, गैस, कोयले ऐं तेल मां पैदा थींदड़ बिजली मां फिज़ा में कार्बन डाइऑक्साइड गैस ऐं ॿियूं ज़हरीलियूं गैसूं खाइजे थो। इहा त हाणे आम ॻाल्हि आहे जेका असांजे सहूलियत जे लाइ शयूं हूंदियूं आहिनि उन में का न को नुक़सान बि ज़रूरु हूंदो आहे। इहे जेतिरियूं शयूं असांखे आहिनि असांखे जेकॾहिं मुहैया कनि थियूं, सहूलियतूं मुयसरु कनि थियूं त उन सां गॾोगॾु हिन जा नुक़सान पूर्ण आहिनि। जंहिं करे धरतीअ जे माहौल जो टेम्परेचर वधी रहियो आहे ऐं माहौलियाती बदिलाइण जे करे माण्हू अनेक बीमारियुनि जो शिकार थियनि था। जॾहिं त सुधरियल मुल्क इहा कोशिशि करे रहिया आहिनि त बिजली अहिड़नि ज़रियनि मां ठाही वञे जिन मां कुदरती माहौल खे नुक़सान न थिए। शमसी तवानाई, हवा ऐं पाणी वग़ैरह। शमसी तवानाई हाणे असां हर हिकु माण्हू जेको आहे घर में तव्हां सोलर सिस्टम लॻाए वेठा आहियो उन मां लॻे थो। ऐं असां वटि जेको आहे सो ॿियो जेको आहे हवा मां बिजली अञा तमामु घटि पई ठाही वञे। उन जे लाइ कोशिशि हलनि पई त जीअं उन में बि असां जेको आहे सो हवा मां बिजली ठाहे वञूं। बिजली इंसान जी ज़िंदगी में हिकु वॾो इनकलाब आंदो आहे। बिजलीअ जे वधंदड़ खपत खे नज़र में रखंदे इन मक़सद जी पूराई लाइ बिजली घर क़ाइमु कया विया आहिनि त जीअं इंसानी ज़रूरतूं पूरियूं थी सघनि। असांखे पंहिंजे ईंदड़ नस्ल जी सिहत खे साम्हूं रखी तवानाई जे मुतबादिल ज़रियनि ते तहक़ीक़ करणु घुरिजे ऐं उन में सीड़प करणु घुरिजे। असां सां गॾोगॾु इहे जेके शयूं आहिनि उन्हनि जी वाज़ह करणु वञे त केरु आहे जंहिं इहे शयूं कयूं आहिनि। मां हिन सबक़ खां स्विच कयां जेसिताईं ॿिए ताईं त उन लाइ तव्हांजे लाइ हिकु नंढिड़ो सुवालु आहे ऐं नंढिड़ो सुवालु इहो आहे त उहो कहिड़े मुल्क जो साइंसदान हुयो जंहिं सभ खां पहिरियों बिजली बाबति ॼाण ॾिनी? लफ़्ज़ आहिनि असां वटि 2 मिंट असां सिर्फ़ु आहिनि छो त लफ़्ज़नि जे ज़िद बुझण में घणी कोन थी लॻे असांखे ॿाहिरि। पहिरियों लफ़्ज़ आहे आसमान, ॿियों लफ़्ज़ आहे पाणी, टियों आहे शुरू, चौथों आहे ताक़तवर, पंजों आहे ज़िंदगी। इन जा मूंखे ज़िद ॿुधायो। ठीकु आहे, पहिरियों आसमान, पाणी, शुरू, ताक़तवर, ज़िंदगी। इन जा तव्हां मूंखे ज़िद जल्दी ॿुधायो। सफ़िया खंड चए थी इटलीअ जो ज़बरदस्त। फरूख हैदर चए थो इटलीअ जो। मोहम्मद असलम चए थो इटलीअ जो साइंसदान बहितरीन ज़बरदस्त। तव्हांजा कमेंट अचणु शुरू थी विया माशाअल्लाह। सां रोशनी टॉल चए थी रोशनी टॉल इटली जो साइंटिस्ट हो ज़बरदस्त। सफ़िया ज़मीन, हलो ठीकु आहे। आसमान जो असां चवंदा हिते हाणे सफ़िया खंड चए थी ज़मीन, ठीकु आहे। आसमान जो ज़मीन असां मञियासीं, ठीकु आहे। पाणीअ जो पाणी जो कुझु न, शुरू जो आसमान,
आसफा आसफा जदी आसमान जमीन जबरदस्त। सफिया खुश खंडर खुश्क जमीन रोश रोशनी डाल जमीन बाह आखिरी कमजोर मौत। ठीक है, आखिरी पानी जो बाह शुरू जो आखिरी ताकतवर जो कमजोर जिंदगी जो मौत। ये जेके आहिनि इन जा ज़िदा जेके बेहतरीन सैफुर रहमान कुरैशी सफिया खंड रफिया अब्बासी आसफा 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 सफिया खंड बेहतरीन तहां जे कमेंट मोड आया। ॾाढी ख़ुशी थी जॾहिं तव्हां कमेंट ईंदा आहिनि त असांखे जेको आहे सो एनर्जी मिलंदी आहे ऐं असां वधीक बहितर करण जी कोशिशि करे सघंदा आहियूं। ठीकु आहे, असां हलूं था अॻिते। हेठि ॾिनल लफ़्ज़नि जा जमा लिखो। हाणे ॿियो आहे हेठि ॾिनल लफ़्ज़नि जा जमा लिखो। लफ़्ज़ आहे मादो, जमा छा थींदो? तार। राफिया अब्बासी जदी कमज़ोर मौत बेहतरीन। लफ़्ज़ आहे तार, इन जो जमा छा थींदो? लफ़्ज़ आहे सगारो, इन जो जमा छा थींदो? लफ़्ज़ आहे मशीन, इन जो जमा छा थियणु घुरिजे? लफ़्ज़ आहे ज़रूरत, इन जो जमा छा थियणु घुरिजे? ऐं उन खां पोइ लफ़्ज़ आहे इलाइक़ो, उन जो लफ़्ज़ ज़िद सॉरी जमा छा थियणु घुरिजे? पाणी जो ज़िद बाह न पर ख़ुश्की थींदी। कदीर कांदड़ो तव्हांखे मां हिकु नंढिड़ो मिसाल ॾियां, उन खां पोइ तव्हां दिलि में थींदो त असां जॾहिं कंहिं मुश्किल में फासंदा आहियूं त चवंदा आहियूं अबा वञा त वञा काॾे, अॻियां पाणी आहे पोयां बाहि, अॻियां बाहि आहे त पोयां पाणी आहे। इन खां वधीक कहिड़ो ज़िद ॾेई सघिजे मुंहिंजा भाउ? रफिया अब्बासी मादा, ठीक है। सफिया खंडर सघारा, ठीक है। बेहतरीन रोशनाई डाल मादा, तारूं जबरदस्त। रफिया तारूं, रफिया अब्बासी तारूं, रफिया अब्बासी शहूरा, सफिया खंड जरूरतूं बेहतरीन। मां जाने का शुरू किया हाँ एनोटेशन। मादो जो जमा है मादा, तारूं सघारो जो सघारा, मशीन जो मशीनूं, जरूरत जो जरूरतूं, इलाइको जो इलाइका। ठीक है। कदीर कांधड़ो, मादो जो मादा, तार जो तारूं, सघारो जो सघारा, मशीन जो मशीनूं, जरूरत जो जरूरतूं, इलाइको जो इलाइका। जबरदस्त, बेहतरीन। रफिया अब्बासी, मोहम्मद असलम, रोशनाई डॉल, मां तव्हां सभिनी जो शुक्रगुज़ार आहियां त तव्हां मूंखे जेको आहे सो रिप्लाई ॾियो पिया वेठा। ठीकु आहे, असां वञूं था अॻिते। इल्म कीमिया पहिरियों असांजो हुयो जेको आहे सो फिजिक्स सां लाॻापियल यानी कि बिजली ते, ऐं हाणे असां आहियूं केमिस्ट्री सां लाॻापियल आम मालूमात ते। इल्म कीमिया छा खे थो चइजे? सभ खां पहिरियों मूंखे तव्हां इहो ॿुधायो त इल्म कीमिया खे असां अंग्रेज़ी में छा था चऊं? मोहम्मद मोहसिन मंगलियो तारा, अदा तार जो तारूं, तारू। ठीक है। इल्म कीमिया के इल्म कीमिया के आमतौर केमिस्ट्री चयो वञे थो, जेको ॿियनि मज़मूननि वांगुरु हिकु अलॻि मज़मून जी हैसियत रखे थो। ही मज़मून मादे वारी शयुनि जी ख़ासियत सां ताल्लुक़ रखे थो। मादे जूं टे हालतूं, मादे जूं टे हालतूं आहिनि, नेहरो, गैस ऐं पाणियाट। घणियूं हालतूं आहिनि? टे हालतूं आहिनि, नेहरो, गैस ऐं पाणियाट। धरतीअ ते मौजूद सभई जिस्म, पत्थर, मिट्टी, कोयलो, हवा, पानी, बूटा, मुख़्तलिफ़ उनसरनि मुरकबनि जे एटमनि जे मिलण सां ठहिया आहिनि। सभई उनसर ऐं ॿियूं मादे वारियूं शयूं तमामु बारीक ज़रड़नि जूं ठहियल आहिनि, जिन खे एटम चयो वेंदो। माना जेका ज़र्र नंढे में नंढी शइ आहे उनखे असां एटम चऊं था। मादे जी टिनी हालतुनि जो हिक ॿिए में बदिलजण ई दरअसल कीमियाई तब्दीली आहे। जेके मादो जेका हर उहा शइ जेका जिस्म रखे थी उन्हें जो जेको बदिलजण आहे दरअसल उहा ई हालत जो मतिलबु उहो ई कीमियाई तब्दीली आहे। मिसाल जॾहिं कोयलो ॿरे थो त धुओं यानी गैस ऐं खाक ठहे थो। जॾहिं बर्फ़ गरम थींदी आहे त उहा पाणीअ में तब्दील थी वेंदी आहे। जॾहिं पाणीअ खे टहिकाइबो त उहो बुख़ारनि जी हालत में गैस में तब्दील थी वेंदो आहे।
जेको हवा में ख़त्म थियो वञे, ज़म थियो वञे। इहा इन जी कीमियाई अमल आहे जंहिं ज़रिए असांखे ख़बर पवे थी त का नंढा ज़र्रा आहिनि जिन में उहो टुटी पियो ऐं उहो अलॻि अलॻि थी वियो। इब्तिदाई साइंसदाननि जो ख़्यालु हो त सभई मादे वारियूं शयूं मिटीअ, हवा, बाहि ऐं पाणीअ मां ठहियल आहिनि, पर बाद में ॿिया केतिरा ई उनसर बि ॻोल्हे लथा विया जिन जो तादादु हिन वक़्तु 106 थी वियो आहे ऐं वधीक उनसरनि ते तहक़ीक़ थी रही आहे। चयो वञे थो त जेके जानदार ऐं ॿूटा ॻरी सड़ी वञनि था से ज़मीन जे अंदरि कीमियाई अमल करे बदिलजी कोयले, गैस, पेट्रोलियम ऐं ख़ाम तेल जी शकिल अख़्तियार करे विया आहिनि। ऐं ईअं ई आहे असांखे जेको ज़मीनुनि मां या समुंड जे तरेनि मां या ॿियनि हंधनि तां जेको ऑयल मिलनि था, तेल मिले थो, इहो उन्हनि जो ई ख़ाम हूंदो आहे। ॿूटा वरी मुख़्तलिफ़ नामियाती यानी ज़मीन ते पैदा थींदड़ शयूं आहिनि। ॿूटनि मां सभिनी जानदार शयुनि खे ख़ुराक ऐं ऑक्सीजन मिलंदी रहे थी। इहा हक़ीक़त यादि रखणु घुरिजे त जेकॾहिं ॿूटा न हुजनि हा त जानवर ऐं इंसान बि न हूंदा। इहे ॿूटा ई त आहिनि जेके सिज मां रोशनी हासिल करे ऐं हवा मां कार्बन डाइऑक्साइड ऐं ज़मीन मां पाणी हासिल करे पंहिंजे लाइ कीमियाई अमल जे ज़रिए खाधो खुराक तयार कंदा आहिनि। हिननि ॿूटनि ते वरी ॿियनि सभिनी जानवरनि जी ज़िंदगी जो दारोमदार हूंदो आहे। असां जेतिरियूं बि भाॼियूं खाऊं था उहे सभ जो सभु जेको आहे सो ॿूटनि सां लाॻापियल आहिनि। ऐं अहिड़े नमूने सां ॿियूं जेके पालक थी वई, साग थी वियो, ॿियूं शयूं थी वियूं, इहे सभु जो सभु हुन सां लाॻापियल आहिनि। तंहिंजे करे असां चऊं था थोरो सोच वीचार करे ॾिसबो त जेकॾहिं बकरी, मेंह ऐं गऊं खे खाइण लाइ गाह यानी ॿूटा न मिलनि त छा थींदो। इन्हीअ खां अलावा इंसाननि लाइ गोश्त, खीर, मखण, खाइण वारो तेल, मादनियात ऐं विटामिन न मिलंदा त नतीजो छा निकिरंदो। इहे सभई शयूं आहिनि। इन्हनि जो ज़रिया माना हिकिड़ो नमूनो आहे, हिकु सिस्टम आहे, उन सिस्टम में जानवर हुजे, इंसान हुजे, सभिनी जो गॾियल हिकिड़ो किरदारु आहे। इहा केमिस्ट्री या इल्म कीमियाई आहे, कीमियाई त आहे जंहिंजे वसीले असांखे ख़बर पवे थी त जेका खुराक असां खाऊं था सा असांजे बदन में केतिरनि ई कीमियाई अमलनि जे ज़रिए असांजे बदन जो हिसो बणिजी पवे थी। असांजी निशोनुमा कमकार लाइ, तवानाई हासिल करण लाइ खुराक जी ज़रूरत पवे थी जेका असांखे ॿूटनि ऐं उन्हनि ते गुज़रान कंदड़ ॿियनि जानवरनि मां हासिल थिए थी। इल्म कीमिया जिस्मानी ऐं अमली साइंस आहे जेका हर जाइ ऐं हर शइ में मौजूदु आहे। कंहिं शइ खे छुही सघणु, सुम्हणु ऐं जाॻणु बि हुन जो रद्द अमल आहे। असांजे अंदरूनी दुनिया मादे जी ठहियल आहे जेका तवानाईअ जी हिकु ज़रूरत मां ॿिए सूरत में तकड़ी तब्दील थिए थी। इहे सभु जेको असांजो सिस्टम अंदरूनी जेको सिस्टम आहे उहो बि जेको आहे सो उनजे लाइ आहे। असां खाधो खाऊं था, खाधो खाई वरी उनखे जेको अंदरि उहो डाइजेस्ट कीअं थो थिए, वरी जेको आहे सो कहिड़े नमूने सां वरी खाम में थी तब्दील थी ख़ारिज थी वञे। इहे सॼा जा सॼा नमूना आहिनि। इहो कीमियाई रद्द अमल आहे जेको अंदरि असांजी बॉडी में अंदरि रहियल आहे। माहौल में धातुनि जो वॾो तादाद ॿियनि कीमियाई शयुनि सां गॾु मिलावटी हालत में मिले थो जिन खे मादनियात चइबो आहे। मिलावटी धातुअ खे कच्छ धातु चइबो आहे। धातुअ खे उन जे मिलावट मां निज सूरत में कढण खे सोधण या धातकारी चइबो आहे। हाणे इहे बुनियादी सवाल आहिनि जेके न रुगो सिंधी पर तव्हां वटि केमिस्ट्री में या ॿियनि जनरल नॉलेज में या ॿियनि सवालनि में अची सघनि था त मिलावटी धातु छा आहे, कंपाउंड जेके एलिमेंट चवनि उहे छा आहिनि। अहिड़े नमूने सां इन्हनि सभिनी शयुनि खे असांखे बुनियादी जेके शयूं आहिनि हिते उहे ॿुधायल आहिनि जेके बुनियादी आहिनि, उन्हनि खे ध्यान में रखणु घुरिजे ऐं उन्हनि जे टर्म जेके आहिनि उहे असांखे कॉपी में लिखी यादि करे छॾणु घुरिजनि। मुख़्तलिफ़ कमनि कारनि लाइ ख़ालिस धातुअ में मिलावटनि सां ॿिया मिलावटी धातु या मठ तयारु कया वेंदा आहिनि, जीअं लोह मां रुक, स्टील, तांबे मां मिलावट सां चमकंदड़ सिक्का वग़ैरह ऐं ॿियूं ख़ूबसूरत रोज़मर्रा जूं इस्तेमाल जूं शयूं ठहनि थियूं। इहे सभई उहे शयूं आहिनि जेके रोज़मर्रा असां वटि ठहंदियूं रहंदियूं। सभ खां पहिरियों अफ़लातून, अरस्तु ऐं ॿियनि फ़िलासफ़रनि ऐं साइंसदाननि उनसरनि बाबति ॼाण ॾिनी। उन खां पोइ रोमियन कीमियाई हुनर खे अञा बि अॻिते वधायो जंहिंमें धातुगिरी, बर्तन साज़ी, मीनाकारी वग़ैरह अची वञनि था।
मुसलमाननि जे विचें दौर खे कीमिया जो दौर बि सॾियो वेंदो आहे। मुसलमाननि जे विचें दौर खे इल्म कीमिया जो दौर बि सॾिबो आहे। कीमियादाननि तजुर्बेगाह में कम ईंदड़ कीफ़, बीकर, कोठारी ऐं धातुनि खे पघराइण लाइ तेज़ाब, पाणियाठ, साफ़ करण लाइ करमफल, शयुनि जे वज़न मालूम करण लाइ ताराज़ी ऐं बीमारियुनि जे इलाज लाइ दवाऊं, इन्हीअ करे जाबिर बिन हयान खे कीमिया जो अबू करे चवंदा आहिनि। अलराज़ी पहिरियों भेरो जर्राही दौरान बेहोश करण वारियूं दवाऊं तयारु कयूं, जेके अॼु ताईं असां कंहिं बि शइ में जेको मरीज़ हूंदो आहे उनखे पहिरियों इंजेक्शन ॾिनी वेंदी आहे ऐं पोइ जेको आहे उनखे उनजो इलाज कयो वेंदो आहे। अहिड़ी रीति इब्न सीना हिन दुनिया में, हिन मैदान में मैदान में केतिरियूं ई ख़िदमतूं सरअंजाम ॾिनियूं। मुसलमान कीमियादाननि ख़ासि करे ज़िंदगी वधाइण ऐं धातुनि खे सोन में बदिलाइण में वॾी दिलचस्पी रखंदा हुआ। मौजूदा दौर में रॉबर्ट बायल, जे ब्लैक शेले ऐं जॉन डाल्टन मुख़्तलिफ़ गैसूं ईजाद कयूं। कदीर कांजड़ो मां कुझु कोन थो चई सघां वधीक। उनखे कारखाननि जे धुएं ऐं ॿियनि ख़तरनाक ज़हरीले अंसरनि खे पाक करे पंहिंजी सिहत ऐं माहौल खे बचायो। ठीकु आहे, छाकाणि त असां वटि आम शयूं आहिनि, असांखे चवंदा आहियूं ख़ुश्कीअ ते, ठीकु आहे, असां उनखे मञूं था, पर उनजो ज़िद जेको आहे उहो वाहिद थींदो। वाहिद जमा बूटो जो वाहिद छा थींदो? हिस्सो जो जमा छा थींदो? फ़ाइदो जो जमा छा थींदो? सिक्का जो वाहिद छा थींदो? मेहूं जो वाहिद छा थींदो? ऐं नतीजा जो वाहिद छा थींदो? क्रिसेंट मून टई जवाब पहिरियों ॾिना आहिनि वाहिद मां जमा जा। ठीकु आहे, बूटा, हिस्सो जो हिस्सा, फ़ाइदो जो फ़ाइदा। क्रिसेंट मून जो सिक्को, रोशनाई, बूटा, हिस्सा, सिक्को, मेहमान, नतीजो, राफिया अब्बासी, बूटा, हिस्सा, फ़ायदा, सिक्को, मेह, नतीजो, क्रिसेंट मून, मीह, मेह सही है। सॉरी, मोहम्मद तैयब, फ़ायदा, सफिया खंड, बूटा, बेहतरीन। सिक्को, मेह, नतीजो। ॿिए नंबर ते जेका मश्क आहे उहा आहिनि हेठि ॾिनल मजहूली जुमला। हेठि ॾिनल मोहम्मद असलम जवाब मोकिलिया आहिनि बहितरीन, उन खां मोहम्मद मोहसिन मंगरियो बे सां जवाब मोकिलिया आहिनि। ठीकु आहे, किताब पढ़िजे पियो, सबक यादि थिए पियो, रांदि खेॾिजे पई। इन्हनि टिनी जुमलनि खे अव्हां मारूफ़ी जुमलनि में तब्दील करे कमेंट में लिखो त जैसे असां पोइ ते ॿिया अॻियां जेके सबक आहिनि असां उन्हनि ते वञी पढ़ूं उन्हनि खे। टियों आहे, पहिरियों आहे फिजिक्स सां लाॻापियल, ॿियों आहे केमिस्ट्री सां लाॻापियल, ऐं टियों आहे हयातियात, बायोलॉजी सां लाॻापियल। हयातियात, हयातीअ जे इल्म हर जानदार, इंसान, जानवर, पखी, पखण, बूटा, मतलब त पानी, हवा ऐं मिट्टीअ में रहंदड़ हर जीव जे हयातीअ मुतलिक़ ॼाण खे इल्म हयातियात सॾिजे थो, जंहिंजो साइंसी नालो बायोलॉजी आहे। हयातियात जा माहिर रात ॾींहं जाखोड़ करे
रात ॾींहं जाखोड़ करे झंगली जीवत खां वठी इंसानी ज़ात जी ज़िंदगीअ ऐं ख़ुशहालीअ लाइ कमु करे रहिया आहिनि। हयातियात हिकु वसीउ इल्मु आहे, छो त उन्हे जो माहौल ऐं उन में रहंदड़ सभिनी ज़िंदह शयुनि जो हिक ॿिए सां गहरो ताल्लुक़ आहे। हैवानियात, निबातात ऐं कुदरती माहौल हिक ॿिए ते असर अंदाज़ थियनि था। अगाटे ज़माने खां हिन इल्म तरक़ीअ जा ॾाका चढ़ंदे इंसान जी बका ऐं भलाईअ लाइ साराह जोगा कम कया आहिनि। जीअं त यूनान ऐं रूम खे हर इल्म ऐं फन जो सरचश्मो सम्झियो वेंदो हो। तंहिं करे हिन इल्म जा बानी अरस्तु, बतलेमोस, फिसागोरस ऐं ॿिया माहिर सम्झिया वेंदा हुआ। 8वीं सदी ईस्वीअ खां 15वीं सदी ईस्वीअ ताईं मुस्लमान साइंसदाननि यूनानी जा किताब पढ़ी रूमी ऐं संस्कृत मां बि तर्जुमो कया। रोमी ऐं संस्कृत मां बि तर्जुमो कया। उन खां सवाइ हिननि केतिरा ई नवां किताब लिखी तहकीकी ऐं तदरीसी मर्कज़ खोलिया। उन दौर में केतिरा ई नामवर साइंसदान ऐं संदन कारनामा मशहूर थिया, जिन में इब्न अल हैशम, बोअली सीना, फाराबी, राज़ी ऐं अल ख्वारिज़मी मशहूर आहिनि। इन्हनि माहिरनि जानवरनि, ॿूटनि, जर्राही ऐं तिब ते अल हैवान, अल निबातियात, मीज़ान उल हिकमा, अल कानून फिल तिब, अल कानून फिल तिब ऐं अल शिफा जहिड़ा मशहूर किताब लिखिया आहिनि। पंद्रहीं सदी ईस्वीअ खां पोइ यूरोपियन ऐं ॿियनि क़ौमुनि हयातियात जे मुख़्तलिफ़ शाख़ुनि में केतिरा ई कारनामा सर अंजाम ॾिना। उन्हनि मां चार्ल्स डार्विन, लुइस पास्चर, जॉन मेनलीफ ऐं जॉन जैक्सन लिस्टर आहिनि ऐं एंटन वॉन लियोन खूर्दबीन इजाद कई। जंहिंते खूर्दबीन जेका इजाद आहे उन ते मां इन करे हाईलाइट करे छॾियो आहे त असांखे ख़बर हुजणु घुरिजे त इहो आम सवाल आहे जेको ईंदो आहे। एंटन वॉन लियोन जेको आहे उहा खूर्दबीन इजाद कई, जंहिंसां नंढा नंढा जीव, पसूं, जरासीम, बैक्टीरिया ॾिसी सघजनि था। इन इल्म खे माइक्रोबायोलॉजी चयो वञे थो। इन खां सवाइ हिननि जीव घरड़ा, बैक्टीरिया, जीतमार दवाऊं, माता ऐं टीबी, मलेरिया, मुद्दे जो बुखार, साईअ जी बीमारी ऐं पोलियो जहिड़े ख़तरनाक बीमारियुनि खे रोकण लाइ टुका इजाद कया ऐं उन्हनि जा बैक्टीरिया ॻोल्हे ॾिठा। हयातियात जे तरक़ीअ सां इंसानी ज़िंदगीअ में इनक़लाबी तब्दीलियूं आयूं आहिनि, जीअं त सिहत जी बहितरीअ, फसलुनि जी हिफ़ाज़त, जानवरनि ऐं ॿूटनि जो इलाज, बाग़बानी ऐं हयातियाती तहक़ीक़ जे सिलसिले में चङी ख़ासी तरक़ी थी आहे। विचुड़ंदड़ या वबाई मर्ज़, माता, सिल्ह, खिरटियो, ख़नाक ऐं कारी साईअ लाइ टुकनि जी इजाद बि हिन इल्म जे तरक़ीअ जे करे थी आहे। ही आम तौर ते सिर्फ़ ऐं सिर्फ़ इन करे पढ़ाया वेंदा आहिनि, सम्झाया वेंदा आहिनि त जीअं असां वटि बुनियादी ॼाण जेका आहे उन मुतालिक़ मुकमल हुअणु घुरिजे, त जीअं असां अॻिते सम्झी सघूं। जदीद टेक्नोलॉजी ज़रिए फैक्ट्रियुनि में जानवरनि लाइ मसनूई खाधो तयारु कयो वञे थो, जीअं मच्छियुनि ऐं कुकड़ियुनि जी खुराक वग़ैरह। इन खाध खुराक ज़रिए मच्छियूं ऐं कुकड़ियूं तेज़ीअ सां पंहिंजो जिस्म वधाइनि थियूं ऐं इंसानी खुराक में वाधारे जो सबबु बणिजनि थियूं। अहिड़ीअ रीति खीर ऐं गोश्त वारनि जानवरनि जो पिणु मसनूई तौर ते वाध वेझ सां नस्ल पैदा कया वञनि था, जंहिंसां जानवरनि जो कद बुत तेज़ीअ सां वधे थो ऐं खीर वारनि जानवरनि में खीर वधीक पैदा थिए थो। अहिड़े नमूने असांजो गोश्त ऐं खीर जूं तेज़ीअ सां वधंदड़ घुर्जूं पूरियूं थियनि थियूं। न रुगो इहो, पर ताज़नि मेवनि, भाॼियुनि ऐं फसलनि जे ॿिजनि ऐं साइंसी तहक़ीक़ वसीले तब्दीली आणे उन्हनि जी पैदावार में तमामु घणो इज़ाफ़ो बि कयो वञे थो। साइंसदाननि जो असां ते इहो वॾो अहसान आहे जो हयातियात जे मैदान में ॾींहुं राति नयूं नयूं तब्दीलियूं आणे हिन धरतीअ ते वधंदड़ आबादीअ लाइ खुराक में इज़ाफ़ो करे रहिया आहिनि। दोन जो हिन मज़मून में मुकमल ॼाण त कान्हे ॾिनल, पर उन जे बावजूद बि आम ॼाण त हयातियात छा कयो घुरिजे उन जे मुतालिक़ ज़रूर ॿुधायल आहे। ठीकु आहे, तव्हां वटि सवाल आहिनि? इन सवाल जा जवाब अवां ॾींदा, तव्हां जवाब ते रहिया।
हयातियात छाके सॾिजे थो? हयातियात जे इल्म जा बानी केर आहिनि? खुर्दबीनी कंहिं इजाद कई? खुर्दबीनी या माइक्रोस्कोप कहिड़े कम अचे थी? ॿिनि लफ़्ज़नि टिनि लफ़्ज़नि में तव्हां इन्हे जो जवाब ॾेई सघो था। साइंसी तरक्की इंसानी तजुर्बनि ऐं मुशाहिदनि वसीले जेके नतीजा हासिल कया वेंदा आहिनि उनखे साइंस चइबो आहे। साइंस बुनियादी हक़ीक़तनि ऐं असूलनि खे दरियाफ़्त कंदी आहे ऐं उन्हनि जी मदद सां इंसानी ज़रूरतुनि खे पूरो कंदी आहे। चवंदा आहिनि त ज़रूरत इजाद जी माउ आहे। अॼु दुनिया में जेके बि इजादूं थियूं आहिनि उहे सभु ज़रूरतुनि खे पूरो करण लाइ थियूं आहिनि। बहितरीन तव्हांजा कमेंट्स अचनि पिया, मां हुनखे रीड कयां पियो। इजादूं थियूं आहिनि उहे सभु ज़रूरतुनि खे पूरो करण लाइ थियूं आहिनि। जॾहिं इंसान जूं ज़रूरतूं वधंदियूं आहिनि त साइंसदान नयूं नयूं शयूं इजाद कंदा आहिनि। हाणोके दौर में साइंस एतिरी त तरक़ी कई आहे जंहिंखे ॾिसी इंसान जो अकुल हैरान थियो वञे। फर्रुख हैदर साईं 8वीं क्लास जो किताब आहे, क्लास 8 जो किताब आहे फर्रुख हैदर। असां टेलीफोन खे ही ॾिसूं जेको 150 साल अॻु ग्राम बेल नाले साइंसदान इजाद कई। शुरुआती तौर टेलीफोन थोड़े मुफ़ासिले ते ॻाल्हाइण लाइ इस्तेमाल थींदी हुई, पोइ आहिस्ते आहिस्ते उन जे वसीले आवाज़ परे परे ताईं वञण लॻो। साइंस जे हिन तरक़ीअ जे करे टेलीफोन वसीले हिक शहर खां ॿिए शहर, हिक मुल्क खां ॿिए मुल्क, ईअं दुनिया जे कुंड कुड़िछ ताईं पैगाम ॾेई सघिजे थो। मौजूदा दौर में साइंस जी हिक वॾी तरक़ी कंप्यूटर जी इजाद आहे। कंप्यूटर जी इजाद दुनिया में वॾी हलचल मचाए छॾी। शुरुआती दौर में कंप्यूटर एतिरो त वॾो ऐं महांगो हूंदो हो जो सिर्फ़ फैक्ट्रियूं, ऑफिसूं ऐं वॾा इदारा ही इस्तेमाल करे पई सघिया। हाणे साइंसदाननि जी कोशिशुनि जे करे कंप्यूटर एतिरो त नंढो ऐं सस्तो थी वियो आहे जो घर हुजे, तालीमी इदारो या का ऑफिस, हर जाइ ते इस्तेमाल थी रहियो आहे। कंप्यूटर इल्मी, साइंसी ऐं मुआशरी ज़रूरतनि खे पूरो करे थो। अॼु जे दौर में इहो इंसानी ज़िंदगीअ जो लाज़मी हिस्सो बणिजी वियो आहे ऐं ज़िंदगीअ जे हर मैदान में कामयाबीअ सां इस्तेमाल कयो पियो वञे। कंप्यूटर जी इजाद जे करे पहिरियां ई जेके कम नामुमकिन हुआ से हाणे मुमकिन थी विया आहिनि। जंहिंजो सभ खां वॾो इस्तेमाल इंटरनेट जी इजाद आहे। हाणे त कंप्यूटर खां अॻिते ॿियूं बि शयूं जहिड़ोक फोन, मोबाइल फोन, लैपटॉप, आईपैड, आईफोन ऐं टैबलेट वग़ैरह इस्तेमाल में अचनि पिया जेके तव्हां असां खां वधीक बहितर नमूने सां इस्तेमाल करण ॼाणो ऐं करे सघो पिया वेठा। टेलीविज़न जी इजाद खां अॻु माण्हू सिर्फ़ रेडियो जे वसीले ई पंहिंजे दिलि विंदराईंदा हुआ। रेडियो जे वसीले सिर्फ़ आवाज़ ॿुधी सघिबो आहे पर तस्वीर कान ॾिसी सघिबी आहे। साइंसदान आवाज़ सां गॾु तस्वीर खे बि परे ताईं पहुचाइण लाइ सोचियो ऐं उन्हनि जी कोशिश सां टेलीविज़न इजाद थी जंहिं जे वसीले न सिर्फ़ आवाज़ पर तस्वीर भी ॾिसी सघिजे थी। शुरू में टेलीविज़न जा प्रोग्राम सिर्फ़ अच्छा ऐं कारा ॾिसण में ईंदा हुआ पर आहिस्ते आहिस्ते साइंस ऐं टेक्नोलॉजी जी तरक़ीअ खां पोइ प्रोग्राम रंगीन नज़र अचनि पिया। अॻु में टीवीअ ते सिर्फ़ हिकु चैनल हलंदो हो पर हिन दौर में केतिरा ई चैनल हिक ई वक़्त ते हलन था। टेलीविज़न ज़रिए सकाफ़ती, तालीमी, तहक़ीक़ी, तफ़रीही ऐं अदबी प्रोग्राम पेश कया वेंदा आहिनि। ॿार हुजे या पोढ़ो, नंढो हुजे या वॾो, आम माण्हू हुजे या शागिर्द, मतलब त ज़िंदगीअ जे हर शोबे सां ताल्लुक़ रखंदड़ माण्हू हिन मां लुत्फ़ अंदोज़ थींदा आहिनि। हाणे डिश ऐं केबल ज़रिए अव्हां पंहिंजी टेलीविज़न ते मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा चैनल ॾिसी सघो था। हाणे ही जेकी हिते इंफॉर्मेशन आहे इहा पुराणी आहे, हिन में जेको आहे तमामु घणी एडिशन थी चुकी आहे। डिश ऐं केबल त पुराणे ज़माने में हुई, हाणे सिर्फ़ ऐं सिर्फ़ केबल जी तार अचे थी। अॼु जे दौर में जिन साइंसी इजादुनि हलचल मचाई आहे उन्हनि में मसनूई खलाई सैयारा ऐं रॉकेट शामिल आहिनि। साइंसदान हिन वक़्त ताईं केतिरा ई खलाई सैयारा ऐं रॉकेट खला में मोकिले चुका आहिनि। हिन वक़्त कंप्यूटर ऐं मोबाइल फोन हिक जहिड़े अंदाज़ में कमु करे रहिया आहिनि। इन्हनि ॿिन्ही ज़रियनि में गूगल ऐं इंटरनेट जे वसीले हर फ़र्द ॿिए फ़र्द सां ऐं हर क़ौम ॿी क़ौम सां अहिड़ी तरह तकिड़े राब्ते में अची विया आहिनि जो हिक ख़ानदान वांगुरु महसूस थियनि पिया। मोबाइल फोन में अहिड़े क़िस्म जा तरीक़ा रखियल आहिनि जेके असांखे पंहिंजे आसपास वारे माहौल खां वाक़िफ़ कंदा रहनि था ऐं उन्हनि जे वसीले असां पंहिंजे हर क़िस्म जी
मदद हिक या 2 मिनटन में हासिल कर सकूं था। असां खुद भी कहीं जाए माण्हूअ जो पतो भी लगाए सकूं था। गूगल जे वसीले असां हर किस्म जी मालूमात भी हासिल कर सकूं था। कंप्यूटर जी मदद सां असां मींहुं, तूफ़ान ऐं मौसम बाबत वक्त खां भी घणो अॻु में इतलाउ हासिल करे सघूं था ऐं बचाव लाइ कंहिं तदबीरूं करे सघूं था। इहे सॼियूं साइंसी तरक़ीअ में जे बाबति आहिनि, इन करे रखनि पिया। मोबाइल फोन, कंप्यूटर ऐं टेलीविज़न जो ग़लति इस्तेमालु ॿारनि खे पढ़ाईअ खां परे करण जो सबबु बणिजी रहियो आहे। इन करे ॿारनि जी सिहत ते ख़राबु असर पइजी रहिया आहिनि। टेलीविज़न वग़ैरह जे स्क्रीन मां निकिरंदा शुआ ॿारनि जी नज़र खे कमज़ोर कनि था। इन करे असांखे घुर्जे त साइंसी इजाद जो सही मक़सद लाइ इस्तेमालु करियूं ऐं ॿियनि खे बि सही इस्तेमालु करण जी तलक़ीन करियूं, त जीअं साइंसी इजादुनि जे ग़लति इस्तेमाल जे नुक़सान खां बची सघूं। इन में ई सभिनी इंसाननि जी भलाई आहे। मां पहिरियों वाज़े कयुमि त जेके असां वटि सवलाई आसानी जे लाइ शयूं आहिनि, उहे सिर्फ़ु उन खां अलावा उहे वरी असांजे ॾुखियाई ऐं असांजे नुक़सान लाइ बि शयूं आहिनि। इहे सभु जेकर असां लाइ सवलायूं कयूं अथनि, असां लाइ जेको आसानी पैदा कई अथनि, त असांजे लाइ नुक़सान पिणु पैदा कया अथनि। पर इंसान इन नुक़सान खां बची पाण सघे थो। हाणे आहे मां पहिरियों ॿुधायो त असां गॾो गॾु ग्रामर पढ़ंदा हलासीं, जीअं असां मुकमल शयुनि खे करे सघूं। ज़मान हाल, मां अचां थो, असीं अचूं था या असां अचूं था, तूं अचीं थो, तव्हां अचो था, हू अचे थो, हू अचनि था। इहे जेके बि जुमिला आहिनि, इन्हनि जुमिलनि में अव्हां ॾिसी सघो था हलंदड़ वक़्त में कमु थिए पियो। जेको कमु हले पियो उन ई हल में कमु थिए पियो। उन खे जहिड़ो मां अचां थो, असां अचूं था, तूं अची थो, तव्हां अचो था, हू अचे थो, हू अचनि था। असां काल्ह पढ़ी आया आहियूं त ज़माने हाल ज़माने मुज़ारे मां ठातो आहे। मुज़ारे जी मां खे ॿुधाई हुयमि त हलंदड़ ऐं ईंदड़ वक़्त जी माना ॾेखारींदो आहे। मथे ॾिनल जुमिलनि मां मालूम थो थिए त मुज़ारे जे पुठियां ज़माने मुज़ारे जे पुठियां ज़मान हाल जी निशानीअ तौरु थो, था सूरतूं मिलाए ज़मान हाल ठाहियो वियो आहे। ठीकु आहे। ज़मान मुज़ारे जे पुठियां थो, था ऐं थी मिलाइण सां हलंदड़ वक़्त जी माना पूरी तरह ज़ाहिर थिए थी। जेकर उन में थो, था ऐं थी न हूंदी त उहो ज़मान मुज़ारे कोठियो वेंदो। ज़माने हाल जा क़िस्म। ज़मान हाल इस्तमरारी, मां अचां पियो। ज़मान हाल मुदामी, मां लिखंदो आहियां। ज़मान हाल मुतशक्की, मां लिखंदो हूंदुसि। इहे 3 क़िस्म आहिनि ज़मान हाल जा। इन्हनि टिनी क़िस्मनि ते असां तफ़सील सां वरी सुभाणे ॻाल्हाईंदासीं। ठीकु आहे। अल्लाह हाफ़िज़।